आज केंद्र सरकारान तीन असे थोर मनीस ज्यांच्यांनी या देशाक स्वताचें अशें कंट्रिब्युशन दिल्लें आसा अशे या देशाचे पूर्व प्रधानमंत्री पी.व्ही. नरसिंह राव, पूर्व प्रधानमंत्री चौधरी चरण सिंग आणि ज्यांच्यांनी एग्रीकल्चर सेक्टरान भरघोस अशें काम केल्लें आसा ते डॉक्टर M.S. स्वामीनाथन या तीनूय थोर पुरुषांक आज सरकारान भारत रत्न हो पुरस्कार जाहीर केलो। हांव आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हांकां धन्यवाद दिता, कारण तांच्यांनी असे थोर नेते की ज्यांचे प्रत्येक क्षेत्रा भितर योगदान आसा। पी.व्ही. नरसिंह राव हे पंतप्रधान जाले, स्वता पंडित आणि वेगवेगळे भाषा ज्यांका समजताले, ज्यांका उलोवपाक येताले असे थोर मनीस, त्या वेळाचेर तांच्यांनी बरें अशें कार्य आपल्या कारकिर्दीनूय केल्लें। दुसरे आमचे M.S. स्वामीनाथन जे स्वता त्यांचे आजूय बीन एग्रीकल्चर सेक्टरा भितर नवीन टेक्नॉलॉजीच्या संदर्भात असत, वेगवेगळे विषय असत जाल्यार अजूनही त्यांचे रिफर केले वता। असे थोर मनीस ज्यांच्यांनी एग्रीकल्चर सेक्टरा भितर क्रांती केली। आणि परत आमचे चौधरी चरण सिंगजी हे पूर्व प्रधानमंत्री, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, आमदार आणि ह्या देशाचे होम मिनिस्टर म्हणूनही त्यांच्यांनी काम केलें। तांच्यांनी सदोदीत शेतकऱ्यांक लागून ते झगडले आणि एक सदोदीत डाऊन टू अर्थ असे व्यक्तिमत्व, आणि ताका लागून अशा थोर मनशांक केवळ या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आज जर आम्ही पळयले असत जाल्यार हे भारत रत्न पुरस्कार असे वेगवेगळे जे पुरस्कार आसा हे ह्या देशातले वेगवेगळे मनीस ज्यांच्यांनी हो देश घडोवपाक लागून योगदान दिल्लें आसा असे मनीस सोदून काढून तांकां ते पुरस्कार दितात। हांव आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हांकां धन्यवाद दिता आणि ज्यांकां खरोखरच तांकां आज जी भारत रत्न दिल्लें आसा त्या सगळ्यांचे अभिनंदन, त्यांच्या कुटुंबियांचे अभिनंदन करता। थँक्यू।